बाजा तो राजा दशरथ जी के दरबार में बड़ा भाव लागल बा भैया कैसे। और धन कुशिला सुमित्रा के कई माई के भैया एक गीत के बैठ के बजाने के बाद चल जाई है बर्दाश्त करो। यानी गाड़ी के पीछे में लिखल रहेला कि दम है ता पास करो ना ता बर्दाश्त करो, है ना। ऐसे कहल जाओ अयोध्या नगरी में बड़ा गह गह भइल बा राजा दशरथ जी के दरबार में कैसे। और धन कुशिला सुमित्रा के कई माई के भैया हो। और धन कुशिला सुमित्रा के कई माई के तदी हली चैत में जन्म चार भाई के। कुशिला सुमित्रा के कई माई के दिहली चैत में जन्म चार भाई के। धन कुशिला सुमित्रा के कई माई के दिहली चैत में जन्म चारों भाई के। यही चैत के महीना में राम जी चारों भाई के जन्म भई रहे। राम जी 12 कला लेके अवतार ले बानी। अब भाव लगल बा भैया कैसे। राजा यान धन लुटावे ले कनाना रानी दान कर साथ के भैया। राजा यहाँ धन लुटावे ले कंगनवा रानी दान कर साथ के कंगनवा। राजा लुटावे ले कर गईली माई। और कर गईली माई कवन माई भैया। सुमित्रा माई के कई माई कौशल्या माई भैया हो। रानी कर गईली गोद में खेलाई के रानी कर गईली गोद में खेलाई के दिहली चैत में जन्म चार भाई के। गईली गोद में खेलाई के दिहली चैत में जन्म चार भाई के। मोना भैया, चंदन भैया, चक्रधारी भैया, मंटू हो, बम बम भैया, यहाँ के जितना भैया लोग बैठल बानी तमाम भैया लोग से कहत बानी। संतोष भैया, रामानंद भैया, चंदू भैया, ध्यान दी भैया। भाव लागल बा ज्यादा घाम नहीं रहे ज्यादा छाँव हो वही हरी हरी जी रखल भुइया पाँव हो। राम जी जौना घड़ी में अवतार ले बानी ओह घड़ी में ना ज्यादा धूप रहे ना ज्यादा छाँव रहे, मध्यम दिन रहुए। यही से कवि जी लिखले बारे
ज्यादा घाम नहीं रहे ज्यादा छाँव हो, वही हरी हरी जी रखल भुइया पाँव हो। ए भैया जब राम जी के जन्म भई रहे तो सगरो ई बात के हाला हो गई, सगरो खुश के सुनाई बा खबरिया, सगरो खुश के सुनाई बा खबरिया, रहे चैत के महीना दोपहरिया। सगरो खुशी के सुनाइल बा खबरिया, रहे चैत का महीना दोपहरिया। इतने ना है धन भाग बाड़े धरती हम माई के, धन भाग बाड़े धरती और माई के, दिहली चैत में जन्म चार भाई के। सुंदर माई के दिहली चैत में जन्म चार भाई के। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, जब राम जी के जन्म भई रहे तब कुछ दिन के बाद जब इस समाचार विश्वामित्र जी के मालूम भई रहे कि अयोध्या में राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के जन्म भई बा, तब कुछ दिन के बाद बाबा विश्वामित्र जी चलले राजा दशरथ के दरबार में खड़ा भइले, आवाज दिहले कि राजा, ए राजा दशरथ सुनो, तू हमरा के राम लक्ष्मण के दे दो, हमरा के राम लक्ष्मण के दे दो। तो राजा दशरथ जी कहत रहे कि बाबा ई का कहत रहे बाबा, बाबा हमार राम लक्ष्मण तो अभी छोट लड़का बड़े, फूल से भी सुकुमार बड़े, बाबा अभी तो इनका खाए और खेले के उम्र है बाबा, हमरा से राम लक्ष्मण के मौत मांगी बाबा। लेकिन बाबा विश्वामित्र ना मनले, तो गुरु वशिष्ठ जी अले राजा दशरथ जी के समझैले तो राम लक्ष्मण के समर्पित कह दिले विश्वामित्र जी के। भाव लगल बा भैया। कुछ दिन बाद विश्वामित्र मुनि आइले, राम लक्ष्मण के मान के ले गइले। ए चंदन भैया, कुछ दिन बाद विश्वामित्र मुनि आइले, कुछ दिन बाद विश्वामित्र मुनि आइले, राम लक्ष्मण के मान के गइले। इतने ना, अब जब विश्वामित्र जी राम लक्ष्मण के लेके चलले तो का भइल रास्ता में, प्रभु जी बक्सर में तारिका के मरले, प्रभु जी बक्सर में तारिका के मरले, अपने हाथे हिलिया के तारले। भैया अपने हाथे प्रभु बक्सर में तारिका के मरले, इशारा समझो, प्रभु बक्सर में तारिका के मरले, अपने हाथे इतने ना, गीत के गावा तरे बहुते लोग पहुंचल बड़े राजा दशरथ जी के दरबार में झूमर सोहर मंगल गावे खातिर, यहाँ इहो पहुंचल बड़े। मोन चंदन चक्रधारी बम बम बजाई के, आ वीडियो बनावे खातिर चंदू भैया
श्री राम स्टूडियो से, महादेव स्टूडियो से रामानंद भैया, अनमोल स्टूडियो से संतोष भैया। लेकिन भैया अपना अपना स्टूडियो के तू लोग बड़ाई कर तनी हमारे बाबू म्यूजिक के बड़ाई कर दी। बाबा म्यूजिक एंटरटेनमेंट बालक बेदर्दी ऑफिशियलों के सब्सक्राइब करी हो। अब भैया दिल खुश आ दिल खुशो वाला भैया के तनी सब्सक्राइब करी हो। अब हाउ बाबा कहे बालक बेदर्दी सोहर गाई के, कहे बालक बेदर्दी सोहर गाई के भइल चाय में चार भाई के, बेदर्दी सोहर गाई के भइल चाय में जन्म चार भाई के, बेदर्दी सोहर गाई के भइल चाय में जन्म चार भाई के। बेदर्दी सोहर गाई के भइल चाय में जन्म चार भाई के, भइल चाय बोल राजा रामचंद्र की।